बताओ कि हमर लभर रही ऐसन मैं है नहीं के निशानी बा। बताओ कि मैं नाम लिखले बन जा रे लभारा बा। जब जब ये हिला पर हमारा एकदम आ जाता जना तक करेजा फाटता एकदम। का तू कहलू हमारा संगे ऐसा ना तुम्हारा करे के चाहत रहे। एजिंगवा बहुत जोग नहीं खे जितने हेजी आवत है उतने हमके याद सतावत। हमार जान रहन कि का हम रास्ता चलत रही हमके तनखियो महसूस ना होत रहे। ओहो भाई होई कहे हे जा ये हमर धन धन ए काहे तू इतना रोवत रहो का बात बा? का बात बा? हां जायदा तू जान के का करबू ई दुख ओरियाए वाला नहीं खे। बा खेती बाड़ी के का चिंता करतो? चिंता मत कर रोपनी पनी हो जाई हमर धन कहतड़। खेती बाड़ी के हम चिंता नहीं की कइले तब ए जो का के चिंता करतड़ बताओ यहाँ के सिवान में चुपचाप बैठ के रोतड़ हिरोहतड़ का कोनो बात हमसे कह। तू जान के का करबू तोहरा से कुछ ना होई रहे द बस कर। तोरा की जय रे अपन मन के बात काला से कोई से शेयर कैला पर दिल के सुकून मिलेला दिमाग में जोन टेंशन उहे त दिक्कत बा एकदम दिलवे में जान जा कितना दर्द बा ना कि एकदम बर्दाश्त नहीं हो बुझा तक ये फाट दी। जा ये हम करे जावे निकाल के लेके चल गेलू। जा ये हमर करे जो निकाल के चल गेलू। ई तू कुल का कहत रहो? का कहतनी हम प्यार कइले रही धोखा देकर चल गेल बाड़ी यही से चोखा नहीं हम बना के बैठल बानी। का हो तू हमरा के याद दिलावे लगल जौन गति मोरे तहन गति तोरे। अरे दादा हम तोहरा के का याद दिलाओ तनी जान ना पहचान हम काहे के तो के याद दिलाए। तो ई बतावा जेकरा से प्यार करत रह उ कहां बाड़ी? चल गईली दूसरा संगे शादी क के। तोरा की जाए छोड़ा हटावा गांव घर के रही कि साली रही सरहज रही के रही? गाँवे घर में के रही हो। तो अब तू झूठो के ना अफसोस करता वा। हम तो अपना दीदिया के देवर से प्यार कइले रही। तू का करू इतना हमरा करेजा पर नमक रगड़ दिहलन कि खदार के एकदम पूछा मत के हमके का कर देलन। छोड़ के जब से चल गइलन तब से हमरे असरा पर पानी फिर गइल ना तो संगे संगे रास्ता भी चलत रही तना क्यों ना बुझात रहे हमरो के धोखा दे देलन दूसरा के लेके भाग गइलन। दूसरा के लेके तब का बड़ गद्दार ना बा हो तब तो तहार लभर हमार तो जौन कैलस तौन ठीके कैलस सब का कइल जाओ। बाबू माई के दबाव में बियाह शादी कल हलस। हमनी के एगो प्यार करत नहीं जा क्यों कनी खातिर हैरे होत रहतनी जा कि हमार जान छोड़ के चल गइलन आ वहानी के कोनो फिक्र नहीं के अब प्यार करे के बेरी ये जान संगे जियब संगे मरब संगे रहब। अरे बाप रे जान कहतलू हमरा के एकदम देख तो जिया जुआ गइल सुन तो के नहीं की कहत हम अपन दीदिया के देवर के कहतनी ऐसे कहत आ चिंता मत कर एक पल खाती हमरा बुझाइल कि हमरे कहतलू कितना हमके सुकून मिलल ह। जौन गो तार बतन हमरे बा तू हम दोनों आदमी प्यार कर ले बिया हमारो भाग गइलन तोहरो चल गइली बियाह क के करबू हमले प्यार एकदम दोनों आदमी उनके प्यार करे जान निश्चिंत रह। पक्का देखो हनी ने छोड़ के जाए के नहीं खे पक्का कहतनी देखा ये हमर प्यार के निशानी रहल ठीक ना छोड़ा निशानी। अरे कैसे हमार याद एकदम मन करता कि सीना से लगा ली हमारा रहते हुए तू हेकर का कहां से लड़की पटावत रे ओहनी ने तोहरो छोड़ के जाए के नहीं खे याद कल एकदम नहीं छोड़ के जाई कहत हमर लभर धोखा देले बिया आज देखत नहीं आज झेकरा के सटियावता सिवान में ले जाके पटियावता सुनो का अब देखो तब बगीचा चलो बगीचा में आराम से प्यार कर जी हंसल जी बोलल जी बतियावल जी दिल के बात कहल जी एकरा से बढ़िया प्यार का होला ना ठीक कहतलू जान तलू लेकिन तन चिको का देलू हमरा एकदम मन एकदम अंदर से खुशी के मारे बुझाते नहीं हम कितना नाची। हां ससुर बैंड बाजा बोला दी हां ठुमका लगाइबो तू कहां ले आगिले रे? कहां ले आगइनी चिलगोजर ससुरा तोरे सुतार बा ना ना एको जोगाड़ तोरा के रोज रोज मिलिए जाता ना। दुनिया में कोई कोई के खुशी नहीं देखल चाहतन खुशी का मिलल तू आ गेले बीच में एकदम
परसों एकर लभर धोखा देले रहे तो काल मुंह चोखा लेखा बनौले रहल। आज फिर एगो नया पटा लेलस। देखा तो नहीं क्या कहता है। सुना ई कुल तू का कहता रहा जौन करला तहने तो कहतनी तारा पता हो ना हमरा नहीं के बड़ी पता। अफसोस करके बेचारा रोवत रहल गिलगिलात रहल सोच क के रोत रहल। तू जाने जन मुझे करे बारे में का करेला। ज्यादा ना गमछी में भीज गिला। जितना लड़की पटावेला हाँ खूब खियावेला। अच्छा आ जाने लो औरी का करेला। का बोला झाड़ी में ले जाके सधावेला आ एकरा बाद में हई ससुरा के कबाहट आ गइल एगो भगा देला भगा देला। ए केतना हमरो ऐसे के नहीं प्यार करेला नी ऐसने ना प्यार करला। अगर सच्चा प्यार करी तो कौनो लड़की छोड़ के भक्ति सो हमरो के कैसे पटैनी ऐसन कोनो प्यार होला ससुरा एकदम गांव में तो कहला देखल सन ससुरा हमारा भी लोभर के कमी नहीं खे लाइन लगा दे ना। 3 से लेके 13 तक। ऐसन हुल्ला भर में ऐसन के दोस्ती में हमके दोस्त मत समझिए हम तोहार हंस तोहार मर्द लभर छोड़ के गइल बा तो हम सहायता करतनी कितना मदद करतनी। हमार लवर छोड़ के भागल तो तू जाम ना हम निकी ना भागल हम चल हमारा संग रह का दिक्कत बाटे। ना भगबा ऐसा ने कुल प्यार करे वाला आदमी के संग प्यार कोई करी एकरा संगे कबर रही हम मत। मन तो बता तोरा का का दी कहना में पड़ी हम मत। कितना अफसोस ले रो तो हम कहमी कि बेचारा के दिल पर ठेस पहुंचल बाटे तू हमारे लिए प्यार कर लो तार जिंदगी ला। संवर जाई। कहला ई अपना के चक्कर में कहता अब तोरा प्यार करे देखो। इतना प्यार धइल बा रोड पर जेना तक बेचा तक के ओतर प्यार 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 देखो तार कसम खाए कहतनी ए हमार कसम मत खा ई झूठ बोलता अपना चक्कर में बा। हमारे में का कमी बाकी कौन ना प्यार कर ली सन। ऐसा नहीं है कमी? बड़ी हां बा न कमी बताओ तू डायरेक्ट कहतो कि हमसे प्यार करला इको प्यार होला कैसे कहल जाला। प्यार में वैसे ना कहल जाला ए कौनो मदद करे के बाटे ओकरा से दुख सुख में साथ बनल जाला देखा हमार अच्छा से बात कइल जाला हमार दुख मैं तो के सुनाई नहीं है ना कैसे ना कहल जाला। केकरा में सच्चाई लागत तोरा चप्पल चप्पल पीट ना दिया सन पीट ना दो ये पीट बात- दे तू तो बढ़िया अगर रहे काम करबू का बोला चल के होने प्यार करबू। अब का भाई जले निकाल के बड़िया मार ना तू जुतिया के मुंह भूल जा। कपर के तू ना कहलू कैसे ना कहल जाला तो कैसे कहल जाला। तोरा के जरे ऐसा नहीं सुना, कुत्ता ई बुढ़वा का मार दे। ना लोग पता नहीं लइका अति को की दोकर चले के फुसला लेबो देखो ना हम तार जो आई सरका करता रे ए काहे के बेचारा के चोट पहुंचावा तड़ो हमारा चोट का नहीं ये बेचारा के चोट तोरा लग जाता ना। एकर ढेर लोभर बाई सन हमार ये कहू आज न ये कहू नहीं किसान ये कहू नहीं किसन। हाय चुरकी में ना घंटा बांध देबो तो तार से प्यार करियो सन मन अपमान करबू अपमान थोड़े करतनी जा एकर कहला में पड़बू तो देखो कैसे तू धोखा खा लू। उड़ाइल जता ना प्यारे करियो चले के ना? ए छोड़ा काय छोतले रे बूढ़ से प्यार करबू तो फायदा में रहबू ज्यादा काहे? एक्सपीरियंस रहेला। तार बियाह हो गइल बा पूरा देश दुनिया घूम रहलो तो बुढ़ावा जहां ले जाके तहां ले जाइयो सो एक्सपीरियंस के काम नहीं के ओइयो सो सुन रे बाबू एक्सपीरियंस के काम नहीं के छोला खियो सो सुना चूचा पस्ती रह चले के हमनी के अपन काम कर जा। अपन उम्मीद नहीं का देखा जब प्यार करे ना तब झाड़िए के बात कर लाई। झाड़ी के बात कोई है हो कहता ना कि चल हमनी के अपन काम खोल जाए तो कौन काम करी। प्यार कर जी देख हर जोता भाई बगीचा के तू न कलू हो बगीचा हो जी बा सुना जा तू लोग अस्थिर जे रह जा बगीचा में ठंड हवा में हमार बैठे काम बनी बैठे ना तोर काम बनी। जइए से हमार से दुश्मनी कइले बे बहुत तरह के लभर पटे ना दे। देख तोरा हाथ जोड़तनी तार बियाह हो गइल बा शादीशुदा बाबा शादीशुदा से प्यार ना कइल जाला एकर एज बा हो प्यार कर जो देख तड़ू एको एगो चार गो मेहरारू रखले बड़ सत हम दू गो लभरे रखले त बाबा अब तो लवर रखे चले के ना प्यार करे ए ओ जे रह आज बता टंगरी तोड़ दे ही मार दे आ बेटा चल गोजर उठ जिली जो हट हमारा तू पहले हट काहे पे बैठले है का हो गई बैठ गई नी तो ये हमारा प्यार के निशानी है अपन आप के ढेर चालाक बुझे तोर छिल गोजर करबे चिल गोजर अरे प्यार ना जीबे वाह हम ना करब प्यार करब देखिए देखो कैसे हम देही भाड़ यही ले हो थोड़े गइल भाड़ ना देब अब बुझियो जे बैंक दाना इलत है बताओ ए भैया कतना हम बढ़िया मौका पहले रहनी है प्यार करके कितना सुता रहा वो बगीचा देखावत रहिए इस ससुरा के कहाँ ले आके भाड़ दहलस चले तो देखी कहाँ गइलू अब